हाँ तो देखिए जो ये फिल्म हो रहा है छेदा पलबेता बहुत ही कम रेट का हो रहा है। आप लोग इस फिल्म को इतना ज्यादा हिट कीजिए कि आने वाले समय में हम लोग बड़ा बड़ा प्रोजेक्ट करें। सर हो वाला सीन को पढ़ना है छेदा पल्लवेदा वाला। मारे बहन की जोगेला खींच के नु उस सीन बाबी फिल्म के नाम है छेदा पलबेदा। सीन बाबे की हीरोइन के साड़ी के लेके खसकावे के बा। अच्छा ई सीन बा हमरा रोड से समझ ले बा हटाओ हमरा कॉल है हमरा सीन याद बा का बहन के जो अपन में गाजर माजू कइले बार सरे मन कर देखे मरो लेके भाग जाई भूख हो लागल बा। कले बनी अगर एक टेक में सीन बना भैलू तो मार के तो बढ़िया फाड़ दे। का बरे का रुक गइली बाग सर कैसन बकलोल के संग शूटिंग करतन हमर तो सड़िए न एक बेटा कोड़िया फाड़ देलक। बाग हम ना बनावे एकरा साथ ए करे जाए आओ ने खाली आओ रे आओ ना जल्दी से फाड़ गइल आओ ना हीरो बने गांव धो के लूरे नहीं खे।